तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन अपन दो रूम ला खाली कर चुके हन, काबर कि आज हमन मन के वापसी है, तो एक रूम बस रखे हन हमन ह। अउ देख सकथो आप मन ह, एक रूम में कैसे गोंजा है सब्बो के सब्बो झन। ये देखो दादा रे। तो संगवारी हो, ये रूम ला हमन एकर सेती रखे हन, काबर कि सिर्फ हमन ला चेंजिंग उंजिंग करना है, कपड़ा उपड़ा अउ सामान वामान रखना है, बाकी हमन ला घूम के आना है अउ कपड़ा उपड़ा चेंज करके सीधा स्टेशन जाना है। ठीक है संगवारी हो, आओ संगवारी हो। चलबो फिर। जोहार संगवारी हो, सुप्रभात। सुप्रभात, सुबह के गुड मॉर्निंग, ऐसे कहिथे। तो चलो संगवारी हो, अभी हमन जाबो एक बार फिर से मंदिर के दर्शन करे बर, काबर कि ओ दिन भगवान के दर्शन करे रहेन, मंदिर अंदर नहीं गे रहेन, तो अभी जात हन मंदिर। तो चलो चलथन। संगवारी हो, फाइनली हमन निकल गए हन होटल के बाहर, अउ अब जात हन मंदिर। ऑटो के इंतजार है। कैसे संगवारी? इंतजार है संगवारी, बाहर निकल मंदिर जाबो ना? हाँ। चलो, चलो संगवारी हो, मिलथन मंदिर में। मन बर सीट नहीं है, बेचारा मन बर तो गावा बैठे, गंदी में बैठे। हाँ भाई, पहुंच गए मंदिर के पास के रोड में। देख सकते हो कितना मस्त, कितना चौड़ा चौड़ा रास्ता है। यहीं से ही रथ जाते हैं पूरा वापस, पूरा चार लंबा लंबा रथ है ना, ये रोड है। और देखो, वो देखो मंदिर दिखाथे। अब हम सब पलटन के पलटन अभी पैदल पैदल आत हैं। ज्यादा कोई ध्यान मत देना। पहुंच गए संगवारी हो मंदिर। तो संगवारी हो, देख सकते हो मंदिर में जाए बर अंदर लाइन लगा है, इतना ज़्यादा भीड़ है अउ लाइन इतना लंबा है, हमन इतना दूर में खड़े हैं। त अब फाइनली एकर मन के चलत हे शॉपिंग, का का लेवत हे मन ह, माला वाला अउ जो भी हे लाए बर या ले जाए बर, दे बर, ये सब चीज लेवत हे मन ह। काकर बर लेथो? हाँ, नहीं, उतना अच्छा नहीं लगा था, वो देख दूसरा। हाँ, ये वाला ठीक है। ये सरवन जो पकड़े, ये अच्छा लगा। कलर तो अच्छा लगाथे। नहीं, वो एकदम सुंदर लगाथे कलर। मस्त सुंदर लगाथे। साइज देख ले बस, साइज। नहीं, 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 वो अच्छा लगा, लाल वाला। साइज दिखा बड़ा। हमार रायपुर जिला। आज सुने नहीं थे, यहीं कह रहे। तुमन कति, कोरबा, बस्तर? नहीं, सक्ती जिला। सक्ती जिला। सक्ती जांजगीर चांपा। हाँ, जान डरे। 30 बोला ना तुम अभी क्या? 30, 30। 30, वो 30। 30 ଟଙ୍କା ना दादा? हमन लेथन संगवारी हो 1 किलो। अउ एमन लेवत 1 किलो। अउ एमन लेवत 2 किलो। संगवारी हो, ये हमर मन के आज के अंतिम खाना है यहाँ के ना, पूरी के। एकर बाद हमन नहीं खान संगवारी हो, शाम को हमर ट्रेन है, हमर मन के ट्रेन है शाम को। अब हमन जो भी खाबो ट्रेन में भले खा लेबो या रायपुर पहुंच के खा लेबो, लेकिन पाँव परत हन। संगवारी हो, जाती बिराती आखिरी बार हमन जात हन समुद्र में नहाए बर। अउ यहाँ जैसे कि आप मन ला पता है, हर कोई लास्ट में नाटक करथे, वैसे होटल वाला भी अब नाटक करत हे। एडवांस भी नहीं, पूरा पैसा मांग लिस हवय कि पूरा पैसा देल पड़थे बोल के पैसा मांग लिस। अब आज लास्ट टाइम कुछ कुछ झन आत हन, कुछ कुछ नहीं आत हन, ओमा भी इतना नाटक करत हे कि पूछो मत। बोलत हे सबके सब एक ही रूम में मत नहाना। एक ही रूम में मत नहाना, रहना भी मत, ऐसे बोलत हे। ए, खाली सामान रखे बर दे हन बोलत हे। तो संगवारी हो, हमन आ गए हन बीच में, देख सकते हो, फिर से नहाए बर समुद्र किनारे। अउ लास्ट टाइम, ओए संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, पूरा ब्लॉगिंग है, ब्लॉगिंग ही ब्लॉगिंग है। अब आज पानी गिरत हे, हवा तूफान ज्यादा है ना, तो लहरा भी ज्यादा है संगवारी हो। अब आज लास्ट दिन है हमर मन के होटल में बहुत बड़े पंगा करके हमन नहाए बर आए, कैसे भैया? हाँ, एक का पता नहाए के बाद जाए नहीं जाए, घुसन दी नहीं। क्या बोलती छत्तीसगढ़ की पब्लिक? हाँ, मेरी जान। तो संगवारी हो, अब एमन ह सब्बो झन नहावत हे लास्ट टाइम जाती बिराती। मैं नहीं नहात हों, काबर कि मोला थोड़ा सा सर्दी लगत रहिस, एकर वजह से मैं नहीं नहात हों। बाकी एमन गीता, सरस, श्रवण अउ प्राची, विनीत भाई अउ का बोलथे तोर किशन, विवेक, सब्बो झन नहाइस हे। मैं नहीं नहाए हों, काबर कि थोड़ा सा तबीयत ठीक नहीं लगत रहिस हे। अउ प्रिया भी नहीं नहाइस हे, अउ पायल के भी तबीयत ठीक नहीं रहिस हे, तो वो भी नहीं नहाइस हे। बाकी मन फुल एंजॉय करिस हे, देख सकते हो आप मन ह। संगवारी हो, फाइनली हमन अंतिम बार नहा के आ चुके हन अउ जात हन होटल। अउ होटल में जाके कपड़ा वपड़ा चेंज करके ओकर बाद फिर हमन निकलबो स्टेशन के लिए। अउ ये देखो, सब्बो झन ह नहा डरे हे अउ जावत हे अपन होटल के रूम की तरफ। तो चलो संगवारी हो, मिलथन अब स्टेशन में तैयार वैयार होके, कपड़ा वपड़ा चेंज करके घर जाए के बेरा। संगवारी हो, फाइनली अब घर जाए के बेरा हो गे। भारी दुख के बेरा है संगवारी हो। जम्मो झन अतना दिन ले साथ में रहे हन, अब जाए के बेरा है। सब झन पैकिंग सैकिंग कर चुके हैं, आप मन देख सकथो। ओ डहार ब्लॉगिंग चलत हे।